नमस्कार प्रणाम। परिहार विधानसभा क्षेत्र से एगो नया उम्मीदवार जिनकर नाम बा रितु जायसवाल जी, जिनकर चुनाव चिन्ह बा लालटेन छाप। तो भैया लालटेन छाप पे बटन दबावे के बा और भारी मतों से विजय बनावे के बा। और एगो साथ में रिक्वेस्ट बा भैया कि नया उम्मीदवार बा, इनकरा के काम करे के नया तजुर्बा बा, साथ में शिक्षित उम्मीदवार बा जिनकर नाम रितु जायसवाल बा। जी हाँ, रितु जायसवाल जी को विजय बनाइए और भारी से भारी मतों से विजय बनाए। रितु जायसवाल जी को जिताइए और लालटेन छाप पे बटन दबाइए। रितु जायसवाल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, लालटेन छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। तो आइए आप सबके बीच में एक मीठा सा पानी पेश करने जा रहे हैं। बचपन से हम अब सियान भइल बानी, वोट डाल के हम उम्मीद रखतानी। हाँ, बचपन से हम अब सियान भइल बानी, वोट डाल के हम उम्मीद रखतानी। लालटेन हम बटम दबाई, लालटेन हम बटम दबाई, भारी महतो से सभे विजय कराई। रितु जायसवाल गवा के मन चुराई हो। लालटेन छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कि लालटेन हम बटम दबाई, कि लालटेन हम बटम दबाई, भारी महतो से सभे विजय कराई। रितु जायसवाल हो, किलो गवा के मन चुराई हो। ना जात पर ना बात पर बटन दबावे के बाद लालटेन छाप पर। जी हाँ मेरे भाइयों, मेरे बहनों, मेरे चाचा, मेरे मम्मी दादी, ना जात पर ना बात पर बटन दबावे के बाद लालटेन छाप पर। कैसे कि हमनी के क्षेत्र में एगो नया उम्मीदवार आइल बा, जिनका पे पूरा भरोसा ना पूरा विश्वास करे के बा। सुनाए चाचा चाची मिलल बाबे बढ़िया मौका, लालटेन बटन दबैहा, अब के खैया न धोखा। सुनाए भैया भौजी मिल गइल बा बढ़िया मौका, लालटेन बटन दबैहा, अब के खैया धोखा। सुनाए भैया बहिन मिलल बाबे बढ़िया मौका, लालटेन बटन दबैहा, मिलल बारे बढ़िया मौका। लालटेन जारी घरे घरे, रितु जायसवाल आरती करे, सबे कुछो कह देला, कि कहेला सबे कुछो कह देला, जितला के बाद न लौट के देखेला। रितु जायसवाल हो, किलो गवा के मन
आ गई रउआ सबके क्षेत्र में ऋतु जायसवाल जी विकास करे खातिर आ गई। जी हाँ भैया, लालटेन छाप के बटन दबावे के बाद ऋतु जायसवाल जी के जितावे के बाद। लालटेन छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, ऋतु जायसवाल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आइए भैया तोहरे सुन कहतानी, इधर आवा मर्दे, नया उम्मीदवार बा, कुछ सोचा मर्दे, इनकरा के जितावे के बा। हमनी के एरिया में देखो वहीं पे विकास भइल बा, ना रोड बा, ना कोनो हॉस्पिटल बा, ना कोनो बच्चा के पढ़े खातिर बढ़िया स्कूल बा। परियार क्षेत्र में अब की बादला चाहिए, मजदूर युवक के अब की रोजगार चाहिए। परियार क्षेत्र में अब की बादला चाहिए, मजदूर युवक के अब की रोजगार चाहिए। राइटर दीवाना अरुण सबसे पुकार करे, परदेसी सुरेश देखा विनती बार बार करे। ना धोखा खैया सुनाए भाई, लालटेन बटन दबाई। सभे जनता के पुकार अब की बाटे, सभे जनता के पुकार अब की बाटे। ऋतु जायसवाल जी के लालटेन छापे, ऋतु जायसवाल आई हो, किलो गवा के मन चुराई हो। बचपन से हम अब सियान भइल बानी, वोट डाले के हम उम्मीद रखतानी। कि लालटेन हम बटन दबाई, कि लालटेन हम बटन दबाई। भारी महतो से सभे विजय कराई, ऋतु जायसवाल आई हो, किलो गवा के मन चुराई हो। ऋतु जायसवाल आई हो, किलो गवा के मन